जसकम आरيسر पारां कपरो में सिंध जे अज़ीम अॻवान सूर्य बादशाह जी वरसी मल्हाइण जो ऐलान कयो आहे। इन सिलसिले में जसकम आरيسر जे चेयरमैन डॉक्टर मीर आलम मरीअ चयो आहे त जसकम आरيسر हमेशह सिंध जे शहीद अॻवाननि जी वारसी कई आहे। सूर्य बादशाह सिंध जो उहो अज़ीम अॻवान हो जंहिं सिंध धरतीअ ते क़ाबिज़ अंग्रेज़ साम्राज्य जे नापाक इरादनि खे ॾिसंदे उन्हनि ख़िलाफ़ ऐलान जंग जो आवाज़ बुलंद करे वतन या कफ़न आज़ादी या मौत जो नारो हणी जंग कई ऐं सवे हुननि सिंधियुनि सां गॾु अंग्रेज़ सां जंग कंदे शहादत माणी। जसकम आरيسر जे चेयरमैन डॉक्टर मीर आलम मरीअ चयो आहे त सिंध जे सूर में सूर्य बादशाह जी 20 मार्च ते हामिद गार्डन में वरसी मल्हाए संदसि यादि खे ताज़ो कयो वेंदो। हिन चयो त जसकम आरيسر सूर्य बादशाह बाबति 3 मुतालबा कंदो रहियो आहे त 20 मार्च ते सिंध में आम मोकल डाउ यूनिवर्सिटीअ जो नालो मटाए सूर्य बादशाह रखियो वञे ऐं अज़ीम इंसान सूर्य बादशाह जे जिस्द ख़ाकी खे ज़ाहिर कयो वञे। सूर्य बादशाह जे वर्स जे हवाले सां असां राब्तो कयो आहे जसकम आरيسر जे चेयरमैन डॉक्टर मीर आलम मरीअ सां। डॉक्टर साहब, तव्हां 20 मार्च ते कपरो में सूर्य बादशाह जी वरसी मल्हाइण जा कहिड़ा मुतालबा रखिया आहिनि? सैयद सिबतुल्लाह शाह राष्ट्रीय मरूफ शहीद सूर्य बादशाह उन हवाले सां न रुगो हिन दफ़े पर हर साल ऐं क़ौमी तारीख़ त ख़ासि तौर ते सूर्य बादशाह जे इशू खे काफ़ी सालनि खां खणंदी रही आहे। 3 ॻाल्हियूं त 20 मार्च जेका उनजी तारीख़ शहादत आहे उन ते सिंध सरकार आम मोकल जो ऐलान करे। हिन साल सिंध असेंबली 18 पास करे मोकल कई आहे। असां हुन आज़ाद कयूं था उन फ़ैसिले जी, पर इहो फ़ैसिलो सियासी मसइलतुनि ते वर चढ़े थो। जेकॾहिं पीपुल्स पार्टी या फंक्शनल लीग जी अमा जी इताद हूंदो आहे त मोकल कंदा आहिनि, न हूंदी आहे त न कंदा आहिनि। असीं सम्झूं था सूर्य बादशाह हिन में इताद ऐं अमा जिन खां मथां आहे उनजी तारीख़ शहादत ते हर साल मोकल करणु घुरिजे सिंध हुकूमत खे। ॿियो त उन वक़्तु जेको ब्रिटिश दौर में सिंध जो गवर्नर हो ह्यू डाउ, उनजे नाले सां मंसूब आहे डाउ मेडिकल यूनिवर्सिटी जो इदारो कराची में, त उहो साम्राजी दौर जी जेको अलामत हो डाउ उनजे नाले सां जेको इदारो आहे उहो इदारे जो नालो तब्दील करे शहीद सूर्य बादशाह जे नाले सां रखियो वञे। ऐं टी ॻाल्हि त सूर्य बादशाह जी क़बर मुबारक किथे आहे, उनजी मदफन किथे आहे। 75 साल तक़रीबन थी विया आहिनि, अॼु बि ताईं उनजी का पधिराई न थी आहे, न हुकूमत पाकिस्तान पारां न हुकूमत बरतानिया जे पारां। त असांजो मुतालबो आहे त उन शहीद सूर्य जी क़बर किथे आहे उनजी पधिराई कई वञे। असांजे सिंध जे आवाम खे इहो ख़बर पवणु घुरिजे त सिंध अंदरि दफ़न आहे की गुमनाम जॻह ते या सिंध खां ॿाहिरि। इहो उनजो हक़ बि आहे, इहो सिंध वासियुनि जो फ़र्ज़ बि आहे त हिन आवाज़ उथारी जरूरत कनि। इहे 3 ॻाल्हियूं असां जीअं क़ौमी पारां कयूं आहिनि हिन साल बि ऐं हमेशह कंदा पिया अचूं। ऐं 20 मार्च जे हवाले सां इहो असांजी 3 ॻाल्हियूं आहिनि। तंहिंमें हिकिड़ी ॻाल्हि त सिंध हुकूमत कई आहे, बाक़ी 2 ॻाल्हियुनि लाइ सिंध हुकूमत खे चऊं था तूं बाज़ाब्ता पेशरफ़्त करे। डॉक्टर साहब, लाइव न्यूज़ सां ॻाल्हाइण जी तव्हांजी महिरबानी। हर ख़बर ते नज़र, लाइव न्यूज़ जी ख़बर ॾिसंदा रहो लाइव न्यूज़।